कोरबा म जन्माष्टमी के मौका म निकाले गिस शोभा यात्रा, उद्योग मंत्री लखन लाल देवांगन अपन समर्थक मन संग होइन शामिल। जन्माष्टमी के तिहार कल प्रदेश के दूसर दूसर शहर या गांव के संगे संग कोरबा में भी उत्साह के साथ में मनाए गिस। ए मौका में उद्योग मंत्री लखन लाल देवांगन ह जन्माष्टमी तिहार के आयोजन में निकले शोभा यात्रा में शामिल होइन। कोरबा स्थित रानी रोड दुर्गा मंदिर से शोभा यात्रा निकलिस, जेन की अलग-अलग प्रमुख मार्ग से होए के बाद मंदिर परिसर में ही संपन्न होइस। ए मौका में अलग-अलग वार्ड के निवासी मन शोभा यात्रा में शामिल लोगन मन ऊपर फूल के वर्षा करिन। खास तौर से कृष्ण के जउन झांकी बनाए गे रिहिस हे, ओखर भी लोगन मन पूजा अर्चना करके आशीर्वाद प्राप्त करिन। मंत्री श्री देवांगन ह वार्ड निवासी और समिति के लोगन मन ला जन्माष्टमी तिहार के बधाई देवत किहिन कि सनातन परंपरा में आस्था रखने वाला लोगन मन बर श्री कृष्ण हमेशा से प्रेरणा स्रोत रहे हैं। उनकर गीता के उपदेश आज भी दुनिया भर में हर समस्या के समाधान बताए बर हमर साथ में मौजूद हे। ए मौका में जिला उपाध्यक्ष प्रफुल्ल तिवारी, वार्ड क्रमांक 16 के पार्षद नरेंद्र देवांगन, पार्षद धनश्री साहू, राकेश नागरमल, लक्ष्मण श्रीवास और समिति के पदाधिकारी विशाल साहू समेत दूसर सदस्य मन भी बड़ संख्या में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।